नीला बिल्ली के खिलाफ जंगल में सब जानवर एकजुट हो गईलन स। वो अफ्रीका से आई नीली बिलाई की आतंक दिन ब दिन हमनी के जंगल में बढ़त जा रहल बा। आपके बात बिल्कुल सही बा हाथी दादा। और वो बिलैया बहुत फुर्तीली बिया। अरे ओकर चाह के कोई भी मुकाबला नहीं कर पावत। अरे वो बिलैया हमार मुंह पर पंजा मार के मुंह नोच के बानर बना देले बिया। अभी ले हमार थोबड़ा दुखाता। बस बहुत हो गए। हमनी के वो बिल्ली के शिकायत अब जंगल के राजा शेर से करही के पड़ी। अब हम और ज्यादा चुप नहीं रह सकत। कि तभी पेड़ से उहे नीला बिल्ली कूद के उस सबके सामने आके खड़ा हो गई और गुस्सा होके कहलस, अच्छा तो हमरा खिलाफ तू लोग एकजुट होकर तारा जा और हमार शिकायत जंगल के राजा से करे के चाहता जा। जाके ई शौक भी पूरा कर ले जा। जौन हमार उखाड़े के बा उखाड़ ल जा। हम ना डरे नी केहू से।